ऊ दिन दूर नइखे जब बीमार पड़ला पर डॉक्टर बताई कि इनका के एंड्रॉइड फ़ोन 4 GB पर डे के रिचार्ज आ जहाँ सुतेलन ओजवा एगो चार्जिंग बोर्ड जरूरी बा। कबो कबो ऐसन फ़ोन आवेला जौना से दिल टूट के एकदम चकनाचूर हो जाला, जैसे आपका रिचार्ज 2 दिन के बाद ख़त्म हो जाएगा। आदमी के हरदम खुश रहे के चाही, काहे से कि भालू जैसन मुंह बना के बैठला से समस्या ना हल हो जाला। आप सब लोगन से एगो बात पूछे के रहल हा, अगर पत्नी के धर्मपत्नी कहल जा सकता तो साला के धर्मशाला कहल जा सकता कि ना? दुख एह बात के नइखे कि मेहरारू घर के काम करवावेली स। दुख तो तब होला जब केहू से कहेली स कि हमार मर्द कौनो काम के नइखन। दिल टूट के एकदम चकनाचूर हो जाला। लगन चालू हो गइल बा। कुंवार भाई लो से हम अतने निहोरा करब कि अगर कौनो शादी ब्याह में जालो, कौनो हितई नतई जालो, ऐसन काम करके देखावो, ऐसन सेवा करो कि लड़की के बाबू खुद कहस कि कुछ हो जाओ हमारा इहे लड़का चाही। हम तो बियाह क के गजबे फंसी गईनी यार। जौन पहिले होत रहल है बाबू आ सोना, उहे बड़ा मुंह पर चला के मारती है भगोना। उ आज हमसे रोई रोई पूछत रही है कि हमके चाहबत तू कब तक, तो हमहू कह देनी है कि जबले हमारा मेहरारू के पता नइखे चलत तब तक। पता ना हमके काहे उ इतना फाटल फाटल गाली देवे लागल है। कान्हा कोरा खेलत ना जाने कब जवान हो गईनी। दुख सुख के हर गम से हम अनजान हो गईनी। का माई का भाई का बेटा बेटी, हर रिश्ता में हम बेजान हो गईनी। जब से घर से निकल के कमाए लगनी, हम तो अपने घर में मेहमान हो गईनी। हम अपने घर में मेहमान हो गईनी। एगो गलती आदमी के भ्रम में डाल के रखले रहेला। रउआ ट्रेन में बिना टिकट के यात्रा करके देखी, अगर समोसा वाला भी आई तो बुझाई कि टीटी आवता। मर्द मेहरारू के जरूरी नइखे कि रोजो रोजो होई, आ इहो जरूरी नइखे कि रोज ना होई। झगड़ा तो कबो हो सकता।